बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, नवी ॾिसी रहिया प्रोग्राम दी फ्रंट पेज। आऊं लैला निसार ऐं मूंसां गॾु स्टूडियोज़ में मौजूद आहिनि सीनियर सहाफ़ी जीएम जमाली साहब। जमाली साहब, अस्सलाम वालेकुम एंड वेलकम टू द शो। नाज़रीन, सभ खां पहिरीं ख़बर शामिल कंदासीं त भारत पारां रावी दरिया में छॾियल जेको पाणी आहे उन पाकिस्तान में तबाही मचाए छॾी आहे। ख़ासि करे पंजाब जी जेकॾहिं ॻाल्हि कयूं त उते दरियाई वहकरनि में तेज़ी सां जेको आहे वहकरनि में इज़ाफ़ो थी वियो आहे ऐं कसूर में जेको सतलज दरिया आहे उनजो बंद बि टुटी वियो आहे। केतिरा ई ॻोठ पाणी हेठि अची विया आहिनि ऐं लोधरा में ॿोॾि जे ख़तरे सबबि लॾ पलाण जेको आहे जारी आहे। सभ खां पहिरीं इहा ख़बर शामिल कंदासीं, उनखां बाद में पीपल्स पार्टी ऐं नून लीग विच में छा को झेड़ो झटो हली रहियो आहे कुझु शयुनि खे वठी करे, कुझु सियासी शयुनि खे वठी करे, उन ते असीं जमाली साहब खां ॼाणींदासीं त अंदरि जूं ख़बरूं जेके आहिनि उहे कहिड़ियूं आहिनि उन्हनि वटि। सो पहिरीं इहा ख़बर न तव्हां जमाली साहब शुरू कयूं था त हीअ जेको भारत पाणी छॾियो आहे सिंध जी तरफ़ छा अचण जो ख़तरो आहे, ॿोॾि जो ख़तरो इम्कान अञा ताईं पंहिंजी जॻह ते मौजूदु आहे, छो त ॿिए तरफ़ असीं ॾिसूं त महकमा मौसमियात बि बारिशुनि जी अञा वधीक अॻकथी करे छॾी आहे। छा चवंदा? ॾिसो, ज़ाहिर आहे इंडिया हर साल हिन मौसम में इहो ई कमु कंदो आहे जेको हिन दफ़े करे रहियो आहे, जो बारिश जो दरियाहनि जो पाणी जेको आहे सतलज में या रावी में जेको आहे उहो छॾे ॾींदा आहिनि। हर साल असां इन्ही टॉपिक्स ते ॻाल्हाईंदा आहियूं ऐं हर साल जेको आहे इहे ई असांजा मसइला हूंदा आहिनि, पर असांजी बदकिस्मती आहे त असां उन हर साल खां सबक़ु कान सिखंदा आहियूं ऐं पंहिंजा बंदि पाण कान ॿधंदा आहियूं, पंहिंजी तयारी पाण कान कंदा आहियूं। जेकॾहिं पाणी जेकी कुदरत जी हिकु सभ खां वॾी नेमत आहे उन जी यूटिलाइज़ेशन खे बहितर अंदाज़ में जेकॾहिं असां कयूं, पंहिंजा डैम्स ठाहियूं। स्मॉल डैम जे बारे में बार बार तव्हां ॿुधो हूंदो त हर हुकूमत अची चवंदी आहे त सूबाई सतह ते या ज़िलई सतह ते जेके आहिनि उहे डैम ठाहिया वेंदा, वरी हाणे हिन पाणी खे स्टोर कयो वेंदो। मसइलो इहो आहे त असांजी नियत ई कान हूंदी आहे, कहिड़ी बि हुकूमत हुजे उहे दावा वॾा कंदी आहे, पर प्रैक्टिकली जेको आहे जेके इहे सीरियस इशूज़ आहिनि उनजो ख़मियाज़ो अल्टीमेटली जेको आहे आवाम खे बि भुगतणो पवंदो आहे ऐं हुकूमत खे जे इंफ्रास्ट्रक्चर ते बि वॾो दबाव पवंदो आहे। जेके रोड रस्ता ठहियल हूंदा आहिनि, सेवेज लाइनूं हूंदियूं आहिनि, छो जो जॾहिं पाणी ऐं ॿियो बदकिस्मती सां असांजे कच्छ जे इलाइक़नि में माण्हुनि आबादकारी करे उते बंदि पंहिंजा हथरादू बंदि ठाहे, यानी जेके कुदरती आबी गाहूं आहिनि उन खे बंदि करे जेको आहे तव्हां जॾहिं पंहिंजा हथरादू बंदि ठाहींदा त अल्टीमेटली ॾिसो पाणी खे त पंहिंजो रस्तो ॻोल्हणो आहे, किथां बि उनखे निकिरणो आहे, त पोइ हू ॿियनि ॻोठनि ऐं शहरनि में तबाही करे छॾींदो आहे जेके वीचारा जो उन कच्छ जे इलाइक़े सां वास्तो ई कान हूंदो आहे। पर बदकिस्मती सां छो जो उन ते ज़ाहिर हुकूमत जी बि सख़्ती कान हूंदी आहे ऐं इहो बि मां सम्झां थो त जेके ताक़तवर धुरियूं आहिनि जेके कच्चे ते काबिज़ थींदियूं आहिनि, जंहिंजे करे इहे इशूज़ अचनि था, हुकूमत खे घुरिजे त कच्चे जे इलाइक़े में त न आबादकारी एग्रीकल्चर जी थियणु घुरिजे ऐं न इंसानी आबादकारी थियणु घुरिजे, छो जो उनजो त मक़सदु ई इहो आहे त जॾहिं सैलाब जो पाणी अचे त उहो पंहिंजे रस्ते सां समुंड में हलियो वञे। पर मां पाणी खे महफ़ूज़ करण जे वधीक हक़ में आहियां त एतिरी वॾी इहा नेमत आहे जो अक्सर असां सालनि में तव्हां ॾिसो ऐं ख़ासि तौर ते जेकॾहिं वरी उनजी असां मिसाल कराची में ॾियूं त कराची में जेको आहे पाणी नापैद थी वेंदो आहे ऐं हिन टैंकर माफ़ियाज़ जी जेको आहे उहो चांदी बणिजी वेंदी आहे। जेकॾहिं कराची जे असां वटि शहर आहे 3.5 करोड़ जी आबादी जो हिकु शहर आहे ऐं हर माण्हू इन ॻाल्हि ते इतफ़ाक़ रखे थो त हीउ 3.5 करोड़ जी आबादी जो शहर आहे, चाहे उहो हुकूमत में हुजनि या अपोज़िशन में हुजनि, पर उनखे असां बुनियादी फैसिलिटी ॾियण जे लाइ तयारु न हूंदा आहियूं। त असां जो छो जो दादा जेकी बि हुकूमत आहे इहो उनजो फ़र्ज़ु आहे त पाणी माण्हुनि जी दहलीज़ ताईं पहुचाइनि, इहो ई हुकूमत जो कमु हूंदो आहे त बुनियादी फैसिलिटी हर माण्हू जो हक़ आहे न। त असांजी बदकिस्मती आहे त जेको पाणी अचे रहे थो ख़ासि तौर छो जो पाणी खे इनखे जेको आहे उहो गोल्ड माइन चयो वेंदो आहे ॿिए अल्फाज़ में, जेके इहे माफ़ियाज़ आहिनि, छो जो इहो एतिरो वॾो अरबे रुपए जो जेको इहो धाड़ो आहे जेको मां सम्झां थो अवाम जे खीसनि ते लॻंदो आहे। सरकार जे खीसे ते बि हिकु तरह लॻंदो आहे, पर अवाम जे खीसे ते वधीक लॻंदो आहे, छो जो हिन में डायरेक्ट अवाम खे ज़ाहिर मजबूरी आहे, पाणी न आहे, पाणी हर माण्हू जी ज़रूरत आहे, उहो हुनखे टैंकर वठिणो ई वठिणो आहे। पर जेकॾहिं असां इहो जेकॾहिं अलाह साईं असांखे इन क़िस्म जा मौक़ा ॾिए थो त ऐं असां हिन पाणी खे स्टोर करण जे लाइ पंहिंजी असांजी जेकी बि हुकूमत इक़्तिदार में हुजे प्रॉपर जेकॾहिं उन मुक़ामनि ते बंदि ठाहे छॾे डैम ठाहे छॾे त मां सम्झां थो त हिन पाणी खे स्टोर करण में आसानी थींदी। त पाणी खे त अल्टीमेटली हिकु रस्तो ई घुरिजे न जिते हू स्टोर कजे, हिन में हुकूमतनि खे बि थोरो लखे एकड़ ज़मीन हिन में ज़ाया थिए थी ऐं बीठल फसलूं जेके आहिनि उन सां तबाह थी वञनि ऐं हर साल असांजो हर साल असां इहो ई रोईंदा आहियूं, इहो ई ॻाल्हियूं कंदा आहियूं, पर वरी अॻिलो साल अची वेंदो आहे
असांजी का तयारी अच्छा कान जमाली हूंदी साहब आहे। हिन वक्त भी वो ख़तरो मौजूद है तो वरी असांखे साॻियूं ई ॻाल्हियूं दोहराइणियूं पवंदियूं वरी अहिड़ी सिचुएशन क्रिएट थी सके थी यानी ही आसार त असांखे सम्झो नज़र अचणु शुरू थी विया आहिनि। ॾिसो ख़ुदा न ख़ास्ता अलाह खां अहिड़ो दुआ कुझु थिए। घुरणु घुरिजे त मींहुं वसे त ख़ैर वारो वसे। बिल्कुलु ज़ाहिर आहे अॻकथी माण्हुनि बि जूं कई वई आहे मौसमियात बीठल खाते फसलूं पारां। जेके आहिनि उन सां तमामु घणियूं मुतासिर थियनि थियूं, माण्हुनि जा घर मुतासिर थियनि था, माण्हुनि जी ज़ाहिर आहे ज़िंदगी पूरी तातुल जो शिकार थी बणिजी वञे। पर सवाल इहो आहे न त असां में गवर्नेंस कॾहिं पैदा थींदी, असल असां मसइलो इहो ई आहे। कॾहिं जेको आहे इन्हनि शयुनि खे स्ट्रीम लाइन कंदासीं। बारिश भला दुनिया जे कहिड़े मुल्क में कान थी थिए, हर मुल्क में बारिश थींदी आहे। ऐं तव्हां स्पेन त में बि ज़ाहिर आहे ॾिठो हर त कहिड़े माण्हू दर्जे जी जेको बोड आहे आयल हर आहे उते मुल्क त। पंहिंजे हिसाब सां उन बारिश खे बहितर अंदाज़ में उन जी यूटिलाइज़ेशन जे लाइ पंहिंजूं ख़िदमतूं आवाम जे लाइ पेश कंदा आहिनि न। दुरुस्त उन्हनि जे लाइ हू रोड रस्ता अहिड़ा ठाहींदा आहिनि, सिवरेज जा सिस्टम अहिड़ा ठाहींदा आहिनि, पाणी खे महफ़ूज़ बणाइण जा डैम्स सुठा ठाहींदा आहिनि त जीअं इन पाणी जी यूटिलाइज़ेशन करे सघिजे वरी। छो जो ज़ाहिर आहे इहो ॾिसो साल में हर साल जो मसइलो आहे न, त हर साल इन क़िस्म जी तव्हां वटि मींहुं बि वसे थो ऐं प्लस ग्लेशियर्स जॾहिं मेल्ट्स थियनि था पिघलजनि था त उहो ज़ाहिर आहे उहो पाणी बि तव्हां वटि वॾी मिक़दार में अची रहियो आहे। त हाणे अल्टीमेटली चाहे कुझु बि थी वञे, वफ़ाक़ी हुकूमत हुजे या सूबाई हुकूमत हुजे, इहा उन्हनि जी ज़िमेदारी आहे त हू वधि खां वधि इलाक़ाई सतह ते डैम्स ठाहिनि त जीअं पाणी अचे त उन्हनि खे कंहिं जॻह ते महफ़ूज़ करे सघिजे ऐं प्रॉपर हर साल जी हिकिड़ी SOP ठहियलु हुजे। जो हाणे ॾिसो सभिनी खे ख़बर आहे त जून खां पोइ 3-4 महीना जेको आहे इहो बारिश जो ऐं सैलाब जो मौसमु आहे। इहो बि न आहे त असां चऊं त अचानक थी थो वञे, असांखे ख़बर नथी पए। यानी कि एवरेज जेकॾहिं तव्हां लॻायो त शायदि को वक़्तु अहिड़ो हूंदो जो इन महीननि में बारिश न थींदी हुजे, पर अक्सर व बेशतर इन्हनि महीननि में जून खां वठी ऐं अगस्त ताईं जो एंड यानी कि अगस्त ताईं एंड, बल्कि हाणे त सितंबर ताईं बि इहे बारिशूं थी रहियूं आहिनि। त 3-4 महीननि जो जेको इहो स्पेल आहे असांखे उनखे महफ़ूज़ बणाइण लाइ इक़दामात करणु घुरिजनि न। हर दफ़े बसि असां इहे ई रड़ियूं कंदासीं त हाणे हितां जा माण्हू स्कूलनि में मुंतक़िल थी वेंदा, फलाणी जॻह ते थी वेंदा, वरी उन्हनि खे राशन पहुचाईंदासीं, वरी ठहियल खणी पहुचंदा, वरी उन्हनि जी जेको आहे टेंट पहुचाइणा आहिनि, मच्छरदानियूं पहुचाइणियूं आहिनि। मक़सदु इहे हर साल असां आख़िर केसि ताईं लोड़ींदा रहंदासीं। वेटलैंड्स जे लाइ बि ॿुधायो वेंदो आहे त उहो बि हिकु सॉल्यूशन आहे डैम सां गॾोगॾु। बहरहाल सॉल्यूशन्स मौजूदु आहिनि पर नज़र असांखे तमामु घटि ईंदा आहिनि। जमाली साहिबु जीअं चयो त इहा साइकिल जेकी आहे रिपीट थींदी रहे थी, साॻी सूरत हाल, साॻी वठ पकड़, लॾ पलाण थी, केतिरा माण्हू मुंतक़िल थिया, टेंट्स लॻियूं, राशन विरायो न विरायो, इन ते असीं जेको आहे ॻाल्हि कंदा आहियूं। बहरहाल ॾिसूं त ख़ुदा न ख़ास्ता जेकर अहिड़ी सिचुएशन हिन भेरे क्रिएट थी थी त असांजी हुकूमत केतिरो तयारु रहे थी ऐं इन मां उन्हनि जी वधीक ख़बर पवंदी। ऐं वधीक जेकी ॿी असांखे ख़बर शामिलु करणी आहे सियासी मैदान में छा थिए पियो। 9 मई खां पोइ तव्हां ॾिठो हूंदो त सियासी मैदान में मुख़्तलिफ़ तब्दीलियूं आयूं आहिनि ऐं सियासी मंज़रनामो जेको आहे वॾे पैमाने ताईं चेंज थी चुको आहे। काफ़ी सियासी पार्टीज़ जीअं त पाकिस्तान तहरीक इंसाफ़ उन्हनि खे वॾे पैमाने ताईं धचका बि अची चुका आहिनि। सो इन बारे सां हाणे जेकी हॉट टॉपिक्स हलनि था उहे पीपल्स पार्टी ऐं नून लीग जे दरमियान हलनि था ऐं गॾोगॾु समूरे इतिहाद जी जेकॾहिं असीं ॻाल्हि कयूं, मौलाना फज़लुर रहमान साहिबु जेके दुबई में मीटिंग्स थियूं, जमाली साहिबु उन सां हू ॾाढो नाख़ुशि नज़र अचनि था। चवनि था त मूंखे हुननि एतमाद में न वरितो, त छो हुननि एतमाद में न वरितो ऐं मौलाना जा जेके शिकवा आहिनि उहे दुरुस्त आहिनि या न? हा ॾिसो, नून लीग या पीपल्स पार्टी कॾहिं बि इहो न चयो त इहा मीटिंग जेका आहे का PDM जी मीटिंग आहे। ओके, हर सियासी जमात खे हर सियासी जमात खे पंहिंजो इहो हक़ हासिलु आहे त हू सियासी मामलनि ते पंहिंजूं धार मीटिंगूं करे सघनि था। तव्हांखे यादि हूंदो त PDM मां पीपल्स पार्टी खे कढण जी हिकिड़ी बुनियादु छा हुई, उहा इहा हुई त पीपल्स पार्टी इनकार करे छॾियो त असां सूबाई ऐं क़ौमी असैम्बलियुनि खां इस्तीफ़ा न ॾींदासीं। इन ते PDM में चाहे उहो छो जो ज़ाहिर आहे वधीक प्रेशर मौलाना जो, छो जो मौलाना साहिब जो असल में रोल आहे कान क़ौमी असैम्बली में या सेनेट में जीअं हर असैम्बली में हूंदो आहे। त ज़ाहिर आहे मौलाना साहिब खे थोरी जल्दी हुई त इन क़िस्म जी हरकत करण सां जेको आहे उहो हर को, मां चयो त ज़ाहिर आहे हर कंहिंजी सोच पंहिंजी हुई। मौलाना साहिब जी इहा ख़्वाहिश हुई त उन वक़्त में पीपल्स पार्टी बि रिज़ाइन करे छॾिया, पर वक़्तु इहो साबित कयो त पीपल्स पार्टी जो उहो स्टैंड जेको आहे उहो ठीकु हुयो ऐं जंहिंजे करे इहा अॼु 1.5 साल खां वठी जेका आहे हुकूमत में मौजूदु आहिनि। जेकॾहिं की रेज़िग्नेशन्स थी वञनि हा त ज़ाहिर आहे पोइ इहा सिचुएशन डिफरेंट हुजे हा ऐं थी सघे थो पोइ हू बाई इलेक्शन्स कराए उन में 2/3 मेजॉरिटी खणी ऐं पोइ त मुल्क में सभु सॼी इहा अड़ी तरमीम बि असांजी ख़तमु थी वञे हा ऐं ॿिया बि जेके उहे तरमीमूं पोइ त उन वटि सॼो इख़्तियार अची वञे हा। त ज़ाहिर आहे विजनरी जेके फ़ैसिला हूंदा आहिनि उहो हर पार्टी जो पंहिंजो हक़ु आहे त उहो करे। अहिड़े तरीक़े सां मां सम्झां थो त जेकॾहिं नून लीग पीपल्स पार्टी सां कंहिं बि मामले ते, चाहे उहा अॻिली हुकूमत हुजे यानी केयर टेकर हुकूमत जे हवाले सां हुजे या
आइन में कुझु तरमीमुनि जे हवाले सां हुजे या जुडिशरी जो जेको बहरहाल मौजूदा रोल रहियो आहे उन हवाले सां का डिस्कशन्स हुजे त उहो हर पार्टी जे लीडर खे इहो हक़ु हासिलु आहे त उहो ॿी पार्टी जे लीडर सां ॻाल्हाए सघे थो। जेसि ताईं PDM जो तालुक़ु आहे त जॾहिं फाइनल डिसीशन्स हूंदा आहिनि उहा पोइ उन्हनि जी मर्ज़ी आहे त PDM में जेके पार्टियूं मौजूदु आहिनि उन्हनि सां उहे सलाह मशवरा कनि था या नथा कनि। छो जो PDM में हर जेकी पार्टी आहे मिसाल बि आउं तव्हांखे ॾेई छॾियां त जेकॾहिं MQM जी डील थी त उहा PDM जे प्लेटफॉर्म तां डील कोन थी हुई। PDM में त पोइ पीपल्स पार्टी त PDM में शामिल ई कान्हे, त उहा जेकी डील थी हुई उहा पहिरियों थी हुई पीपल्स पार्टी ऐं MQM जे दरमियान। छो जो MQM खे सिंध में कुझु शेयर पियो खपे यानी हुकूमत जी सतह ते जेके उन्हनि जूं ॻाल्हियूं थी बि हुयूं। उन खां पोइ उन्हनि जूं PDM जी सतह ते मुज़ाकरा थिया ऐं जेको उन्हनि शहबाज शरीफ़ जी हिमायत जो ऐलान कयो त पहिरियों आगाज़ जेको आहे उहो पीपल्स पार्टी खां थियो हुयो। अहिड़े तरीक़े सां नवाज़ शरीफ़ ऐं आसिफ़ ज़रदारी दरमियान जेकी बि दुबई मुलाक़ातूं थियूं आहिनि मुंहिंजी राय जे मुताबिक़ उहो उन हर सियासी जमात खे, इहो मां सिर्फ़ु पीपल्स पार्टी ऐं नून लीग जी ॻाल्हि न करे रहियो आहियां, इहो आउं तहरीक इंसाफ़ लाइ बि इहा ई ॻाल्हि कंदुसि, मौलाना साहब लाइ बि इहा ॻाल्हि कंदुसि ऐं MQM में जेके ॿिया बाप पार्टी शामिल PDM में ॿिया जेके बाप पार्टी जा कुझु अॻुवान ऐं बलूचिस्तान नेशनल पार्टी आहे ऐं MQM आहे, ॿियूं पार्टियूं शामिल आहिनि। मौलाना शाह अहमद नूरानी जी पुट जी बि हिकिड़ी जमात आहे, उहा बि हुन में शामिल आहे जंहिं वटि काई सीट कान्हे, बहरहाल PDM जो हिसो आहिनि। त उन्हनि खे पंहिंजो पंहिंजो हक़ु आहे त उहे सियासी फ़ैसिला कनि। पर मौलाना पोइ बि चवनि पिया त नून लीग बि त PDM जो हिसो आहे त उन्हनि खे छो शामिल न कयो वियो। पर छा पोइ बाद में मौलाना के जमाली साहब कुझु ज़रियनि मुताबिक़ जेको आहे कुझु अहिड़ियूं ख़बरूं पयूं जिन में हुननि सम्झो त हिन में त मूंसां मशावरत थियण बि लाज़िम हुयो, छा पोइ बाद में कुझु अहिड़ो थियो? ॾिसो ज़ाहिर आहे उते जेके फ़ैसिला थिया या फ़ैसिला नथो चई सघां जेके डिस्कशन्स थियूं आहिनि उन में मुल्क में आईंदा केयर टेकर जे हवाले सां जेको आहे डिस्कशन जेको आहे उहो तमामु इम्पोर्टेंट हुई। उन में ज़ाहिर आहे केयर टेकर वज़ीर आज़म जे नाले ते जेको आहे उन्हनि जे दरमियान यकीनन का डिस्कशन थी हूंदी। जीअं तव्हां मुख़्तलिफ़ सोशल मीडिया ते या मुख़्तलिफ़ प्लेटफॉर्म सां ॾिठो हूंदो त मोहसिन बेग ऐं फलां ऐं अलाह जेको आहे उहो केयर टेकर जी दौड़ में शामिल थी विया आहिनि। इन क़िस्म जी इतलाह खां पोइ मां सम्झां थो त मौलाना साहब इहो सम्झो हूंदो त जेकॾहिं इहा ॻाल्हि थी आहे त पोइ PDM खे या असांखे छो न एतमाद न थियो आहे, त इन पॉइंट ते उहो ठीकु आहे त जेकॾहिं इन क़िस्म जो को फ़ैसिलो थी चुको आहे त फ़ैसिले खां अॻु में जेको आहे हिननि खे एतमाद में वठणु घुरिजे ऐं ॻाल्हाइण बि घुरिजे। उहो जेके बि इत्तादी हूंदा आहिनि ईअं हमेशह थींदो आहे। पर मुंहिंजी पंहिंजी राय मुताबिक़ त अञा इन क़िस्म जी जो को फ़ैसिलो ई कोन थियो आहे। अच्छा, त पोइ मौलाना खे फ़ैसिलो जेको थींदो उहो हमेशह तव्हां यादि रखो त हुकूमत ऐं अपोज़िशन जे दरमियान थींदो। आइन मुताबिक़ क़ौमी जेकॾहिं प्राइम मिनिस्टर जो फ़ैसिलो आहे त यकीनन क़ौमी वज़ीर आज़म ऐं क़ौमी असम्बली जो जेको अपोज़िशन लीडर आहे राजा रियाज़ उन सां मशावरत थींदी। टे नाला जेको आहे उहो ॿिन्ही जे तरफ़ां ईंदा। त अञा ताईं त इन सिलसिले में को फ़ैसिलो ई कान्हे। जॾहिं फ़ैसिलो साम्हूं अचे के नाला अचनि उन्हनि जी डिस्कशन शुरू थिए त उन डिस्कशन जे दौरान ई इन्हनि में पोइ राब्ता थींदा आहिनि ऐं पार्टियुनि खे एतमाद में वरितो वेंदो आहे ऐं ॻाल्हियूं शुरू थींदियूं आहिनि। सही आहे। त मुंहिंजो पंहिंजो जेकी राय आहे त जीअं त मूं पहिरियों बि चयो त 20 जुलाई खां पोइ जेको आहे उहो इहो इम्कान ज़रूरु मौजूदु आहे त वज़ीर आज़म ख़त लिखंदो अपोज़िशन लीडर खे ऐं जेके बि पंहिंजा नाला हूंदा या हो ॿुधाईंदो या हो हुनखे चवंदो त बाबा हिन मामले ते मशावरत करणी आहे त तव्हां पंहिंजा नाला ॾियो। त अहिड़े तरीक़े सां इहो मरहलो उन वक़्तु शुरू थींदो। अञा त ॾिसो पहिरियों त इहो अभाम हो त इलेक्शन जेके आहिनि उहे थींदा या इहे अञा पोस्टपोन थींदा। पहिरियों त इहो अभाम हुयो। हाणे उहो अभाम क्लियर थी वियो आहे त न इलेक्शन पंहिंजे वक़्त ते थींदा। जेकॾहिं 14 तारीख़ खां अॻु में हिकु ॿ ॾींहं अॻु में ई वाइंड अप कनि था, छो जो 14 अगस्त बि हिन विच में अची रही आहे त 14 अगस्त जी तक़रीबूं करे छो जो हिननि जो जेको मुद्दो आहे उहो शायदि 15 अगस्त ते ख़तमु थी रहियो आहे। सही। त 14 अगस्त जी शाम ताईं हिननि वटि टाइम आहे त हीअ असेंबलियुनि खे डिज़ोल्व करे छॾनि। हिकु ॾींहुं अॻु में बि जेकॾहिं असेंबली डिज़ोल्व कंदा त पोइ इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान जो 3 महीननि जो वक़्तु मिली वेंदो आहे। पर जेकॾहिं 15 ते हिननि अगस्त ते इहो रिस्क खयों त पोइ 2 महीननि जे अंदरि हिननि जे आइनी बाइंडिंग आहे त तव्हांखे इलेक्शन कराइणा पवंदा। त मां इहो सम्झी रहियो आहियां त 20 जुलाई खां पोइ यकीनन इन सिलसिले में सिंध में अञा हिकिड़ो ॿियो मसइलो आहे। सिंध में इहो मसइलो आहे त सिंध जो वॾो वज़ीर जेको आहे उहो कहिड़े अपोज़िशन लीडर सां ॻाल्हाईंदो। उहो त अपोज़िशन लीडर जेको PTI जो आहे उहो त गुज़िरियल 2 महीननि खां रूपोश आहे। त आख़िर ही कंहिंखे ख़त लिखंदो, कंहिंसां ॻाल्हाईंदो, कंहिंसां मशावरत थींदी, कीअं चीफ मिनिस्टर जो फ़ैसिलो थींदो। त इहे उहे सभु सवाल आहिनि जेके जॾहिं प्रोसेस शुरू थींदा ही उन वक़्तु साम्हूं ईंदा।
त हुकूमत बि ज़ाहिर आहे उनखे बि ख़बर आहे त हिकिड़ो माण्हू रूपोश आहे त उन सां मुज़ाकरात कीअं थींदा। त हाणे अल्टीमेटली वरी जीअं MQM जे ख़्वाजा इज़हारुल हसन बि हिकिड़ी एप्लीकेशन ॾेई छॾी आहे त उनखे जेको आहे अपोज़िशन लीडर मुक़ररु कयो वञे। हाणे उनजो बि इहा सूरत हाल ॾिसणी पवंदी त छा उन वटि मतलूबा अक्सरियत मौजूदु आहे जो उहो अपोज़िशन लीडर थी सघे। छा PTI में को छो जो हिननि जे काफ़ी माण्हू रेज़िग्नेशन्स ॾेई चुका आहिनि। त मुंहिंजी राय मुताबिक़ जेकॾहिं हलीम आदिल शेख मंज़र आम ते न आयो त हिकिड़ो ऑप्शन इहो ई आहे त पोइ MQM जे ख़्वाजा इज़हार खे या कंहिंखे बि जेको आहे अपोज़िशन लीडर चूंडे पोइ हुकूमत उन सां मुज़ाकरात शुरू कंदी। पर इहो बि मरहलो जेको आहे मुंहिंजी पंहिंजी इतलाह मुताबिक़ त अॻिले हफ़्ते खां पोइ शुरू थींदो त हिन में आख़िर करिणो छा आहे। अच्छा ही जमाली साहब हिकु ॿी बि शइ जेको आहे डिस्कस करणी आहे प्रोग्राम में त पीपल्स पार्टी जे अंदरां जा कुझु जेके सीनियर मेंबर्स असीं चऊं सीनियर कारकुन चऊं जिन में लतीफ़ खोसा शामिल आहे एतिज़ाज़ हसन साहब उन्हनि जो आख़िर छा चक्कर हली रहियो आहे। यानी तव्हां पीपल्स पार्टी सां तालुक़ु रखो था पीपल्स पार्टी जो हिसो आहियो पर तव्हां काफ़िनि शयुनि में PTI हिकु ॿी सियासी जमात जो केस में वड़ो पिया त इहो आख़िर छा सिलसिलो आहे असांजी आवाम में जेको आहे ॼाणणु चाहे थी। ॾिसो लतीफ़ खोसा ऐं एतिज़ाज़ हसन साहब जो जेको मसइलो आहे उहो हिकिड़ो सिंपल आहे इंट्रस्ट क्लैश जो मसइलो आहे। अच्छा लतीफ़ खोसा उहो माण्हू हुयो जंहिंखे पीपल्स पार्टी तमामु घणो नवाज़ियो ऐं पंजाब जो गवर्नर बि मुक़ररु कयो ऐं आसिफ़ ज़रदारी जे काफ़ी केसनि में जेको आहे लतीफ़ खोसा पाण मौजूदु रहियो ऐं तव्हांखे यादि हूंदो हिकिड़ी मशहूरु मॉडल गर्ल हुई अयान अली उनजो बि वकील जेको आहे उहो लतीफ़ खोसा साहब। बेसिकली लतीफ़ खोसा साहब जो सिंध जे मुख़्तलिफ़ मामलनि में इंट्रस्ट आहिस्ता आहिस्ता वधंदो पियो वञे त उन इंट्रस्ट खे जेको आहे क्लोज़ कयो वियो। इहा ॻाल्हि मां तव्हांखे ॿुधायां थो तक़रीबन साल ॾेढ साल पुराणी आहे त लतीफ़ खोसा साहब सिंध जी मुख़्तलिफ़ ब्यूरोक्रेसी में ऐं सिंध जे मुख़्तलिफ़ मामलनि में फरमाइशी प्रोग्राम जो जेको हिकिड़ो सिलसिलो हो उहो शुरू कयल हुयो। अच्छा जॾहिं उहो फरमाइशी प्रोग्राम हिन जा हिकु हद ताईं त पूरा बि कया विया पर जॾहिं हुन ॾिठो अथई त ईज़ी छा चइबो आहे मनी मेकिंग सिस्टम आहे त पोइ हुन जा फरमाइशी प्रोग्राम जेके आहिनि उहे आहिस्ता आहिस्ता वधंदा विया। जॾहिं हुन जा फरमाइशी प्रोग्राम वधंदा विया त बहरहाल कंहिं लेवल ते ज़ाहिर आहे तव्हांखे शटअप कॉल त मिलंदी आहे त पोइ लतीफ़ खोसा साहब खे उन मामले ते शटअप कॉल पीपल्स पार्टी जी क़यादत जे तरफ़ां मिली वई जंहिंखां पोइ हू उखड़ियल नाराज़ जेको आहे उहो रहणु लॻो त हाणे हुननि जो कारोबार बंदि थी वियो। लतीफ़ खोसा साहब हिन वक़्तु पीपल्स पार्टी जो नाराज़ एहसन इक़बाल साहब एतिज़ाज़ हसन साहब जो मसइलो आहे त हू हुनजो फरमाइशी प्रोग्राम इहो हो त बसि तव्हां कंहिं बि सूरत में नून लीग सां मफ़ाहमत न कयो पंजाब में ऐं पीपल्स पार्टी जेको आहे पंहिंजे ओन इलेक्शन्स विड़े ॾिसो एतिज़ाज़ हसन साहब जी बि मां सम्झां थो त चांदी निकितल हुई ख़ासि तौर ते इफ़्तिख़ार चौधरी वारी तहरीक खां पोइ। अच्छा इहे जेके वॾा टॉप जा ॿ टे वकील आहिनि न कुझु ॿिया बि आहिनि इन्हनि जो था न उर्दू में चइबो आहे त सर कढ़ाई में हिननि जी उहा मिसाल आहे त उन तहरीक खां पोइ ही जेके वकील आहे हिननि पंहिंजी जुडिशरी में रिट एतिरी क़ाइमु करे छॾी जो हिननि जे नाले ते जेको आहे उहो वॾा केसिस करोड़े अरबे रुपए जा जेको आहे हिननि खे मिलणु शुरू थी आहे हिननि जे मुताबिक़ उन्हनि में फ़ैसिला बि थींदा हुआ। हाणे उहा हिन जी रिट जेको आहे उहो हर जॻह ते ख़तमु थी चुको आहे छो जो बहरहाल उहो इफ़्तिख़ार चौधरी न रहियो उहा जुडिशरी न रही ऐं वक़्त जे हिसाब सां ज़ाहिर आहे त हर शइ में तब्दीली थींदी आहे। बिल्कुलु हाणे हुननि खे उहा शइ हज़म कान थी थिए छो जो हुननि जो पंजाब में त ॾिसो कैरियर तव्हांखे नज़र न ईंदो हूंदो इलेक्शन्स में जेको आहे उहो 0/0 हुननि जी पोज़ीशन हुई अवाम में। हाणे उन्हनि खे जेको आहे उहो चाहिनि पिया त हू बि थोरा सा मीडिया जो हिसो बणिजनि ऐं मीडिया उन्हनि खे वॾी कवरेज ॾिए त हाणे उन्हनि वटि अल्टीमेटली जेको आहे इहो PTI रहिजी पई वञे त जंहिंमें इमरान ख़ान जी इन सूरत में थोरो मदद करे ऐं पब्लिक में जेको आहे हिकु दफ़ो ॿीहर पाण खे उहो इन करे सघनि। अच्छा त इहो टोटल जेको आहे मुंहिंजी नज़र में उन्हनि जो पंहिंजो इंट्रस्ट जो हुजे ॾिसो हुननि खे शोकाज़ इशू करे छॾिया आहिनि पीपल्स पार्टी ॿिन्ही खे शोकाज़ इशू करे चुकी आहे पर हू मञनि न पिया ठीकु आहे जेको आहे न उहो हिकिड़ो कल्चर आहे पंजाब जो त तव्हांखे भड़क हणणी आहे फनेखानी करणी आहे उन सां फ़र्क़ु नथो पए पार्टी जो बहरहाल जेको बि तरीक़ेकार आहे डिसिप्लिनरी प्रोसीडिंग्स जो जेको आहे इहो ई तरीक़ेकार आहे त तव्हांखे हिकु नोटिस ॾिबो आहे उनजो जवाबु ईंदो आहे वरी ॿियो नोटिस मिलंदो आहे उनजो जवाबु हूंदो आहे उनखां पोइ उन्हनि जी बुनियादी रुकनियत ख़तमु कई वेंदी आहे। मूंखे जेको यादि थो पए त शायदि लतीफ़ खोसा जी बुनियादी रुकनियत ही मुअतल करे चुका आहिनि ऑलरेडी। अहिड़े तरीक़े सां एतिज़ाज़ हसन जी बि पहिरियों खां साल सवा साल अॻिमें खां बुनियादी रुकनियत ही मुअतल करे चुका आहिनि ऑलरेडी। हुननि जे चवण सां त कोई ख़र्क़ु नथो पए न त जंहिं पार्टी जेको आहे उन्हनि खे नोटिस इशू करे छॾिया आहिनि पंहिंजे इख़्तियार जे मुताबिक़ त उहे त ग्राउंड ते मौजूदु आहिनि।
हिन जो जेको मसइलो उहो ई आहे जीअं मूं चयो त इंट्रस्ट क्लैश मसइलो आहे। अच्छा, नून लीग सां जेकॾहिं पीपल्स पार्टी कंफर्ट लेवल अचे थी वफ़ाक़ी सतह ते या पंजाब जी सतह ते, त इन क़िस्म जा जेके लीडर्स आहिनि इन्हनि जी वैल्यू ई नथी रहिजी वञे पंजाब में। त हीअ पंहिंजी वैल्यू खे वधाइण जे लाइ जेको आहे इन क़िस्म जा बयानबाज़ी या इन क़िस्म जूं हरकतूं करे रहिया अच्छा, इहा पॉसिबिलिटी बि पंहिंजी जॻह ते मौजूदु आहे त नून लीग ऐं पीपल्स पार्टी वेझो अची वञे, छो त मुक़ाबिलो ई दरअसल उन्हनि ॿिन्ही में आहे, त छा हू गॾिजी करे वेही रहंदा या हीउ इतिहाद क़ाइमु रहंदो आख़िर ताईं? ॾिसो, या धोखो खाईंदा मौलाना साहब? कॾहिं बि वॾी पॉलिटिकल पार्टियुनि जो देर पा न हूंदो आहे। अच्छा, काई बि वॾी सियासी जमात हुजे, ज़ाहिर आहे उनजी इहा ई ख़्वाहिश हूंदी आहे त मूंखे वधि खां वधीक सीटूं मिलनि ऐं मां वफ़ाक़ी सतह ते हुकूमत ठाहियां, यानी नंबर 1 पार्टी थी साम्हूं अचां। अहिड़े तरीक़े सां नून लीग जी बि इहा ख़्वाहिश आहे, पीपल्स पार्टी जी बि इहा ख़्वाहिश आहे, ऐं मौलाना साहब बि इहा ख़्वाहिश रखी सघे थो। हिन में कंहिंखे ज़ाहिर कंहिंजी ख़्वाहिश ते त पाबंदी न आहे न। त ज़ाहिर आहे इहे ॿ पार्टियूं अहिड़ियूं आहिनि जेके ईअं सम्झो त अॻिले वज़ीर आज़म जे लाइ पंहिंजी ख़्वाहिश जे मुताबिक़ चाहे रहियूं आहिनि त इन खां वधि जेको बि सीटूं हासिलु कंदो, ज़ाहिर आहे हुकूमत उनजी ठहंदी। त हाणे ज़ाहिर आहे पीपल्स पार्टी सिंध में त तव्हां सभिनी खे ख़बर आहे त हिते त को मुक़ाबले में ई कान बचियो आहे, त यकीनन सॼी सिंध स्वीप थींदी मुंहिंजे हिसाब सां, त सवाइ कराची ऐं हैदराबाद जी कुझु सीटूं छॾे करे। बाक़ी जेको आहे पंजाब बलूचिस्तान में बि पीपल्स पार्टी तव्हां हिन दफ़े ॾिसंदव त सुठी अक्सरियत उतां खणंदी। अच्छा, नून लीग जा त कुझु कारकुन पीपल्स पार्टी खे चैलेंज बि कनि था त तव्हां अची करे हिते सीट्स खटी त ॾेखारियो, इहो मामिलो छा आहे? यानी ही त इलेक्शन वारो माहौल पैदा थी रहियो आहे ऑलमोस्ट। इलेक्शन में जॾहिं बि हूंदियूं आहिनि त उहे हिक ॿिए जे ख़िलाफ़ तक़रीरूं कंदियूं आहिनि, जलसा जुलूस कंदियूं आहिनि, ठीकु आहे, अवाम में जोश ऐं वलवलो पैदा करण जे लाइ। पर असीं त जमाली साहब जी पर्टिकुलरली एक्शन्स ते नज़र रखंदासीं त हू छा हिक ॿिए खे चवनि थियूं, छो त ही त यानी इलेक्शन वारो माहौल ऑलमोस्ट जुड़ी चुको आहे, जहिड़े क़िस्म जी बयानबाज़ी हले पई। इन में को शक न आहे त हाणे हीउ साल जेको आहे पाकिस्तान में इलेक्शन जो साल आहे। ठीकु आहे, ऐं अलाह जे तरफ़ां का मेजर डेवलपमेंट न थिए, उहो ज़ाहिर आहे उहो असां नथा चई सघूं। बाक़ी न त हुकूमत जी नियत ते बि असांखे को शक न आहे, जेके ग्राउंड ते शयूं नज़र अची रहियूं आहिनि उन मुताबिक़ असां इहो फ़िलहालु चई सघूं था त इलेक्शन नवंबर जे कंहिं ॾींहंनि में, यानी कि 10 नवंबर खां पोइ कंहिं बि डेट ते जेको आहे इलेक्शन अनाउंस थी वेंदा। ठीकु आहे, बाक़ी सियासी ज़ोर ई तॾहिं लॻंदो आहे जॾहिं तव्हां अवाम में जोश फैलायो न, ऐं अवाम में जोश पैदा करण जे लाइ ज़रूरी आहे त हर पार्टी जेका आहे पंहिंजे पंहिंजे नज़रिए मुताबिक़, पंहिंजे पंहिंजे एजेंडा मुताबिक़, या पंहिंजे पंहिंजे कॉन्स्टिट्यूंसी जे अवाम जे ज़हन मुताबिक़, छो जो काफ़ी जेकॾहिं तव्हां हिस्ट्री ॾिसो त 2 क़िस्म जा वोट पाकिस्तान में, बल्कि 3 क़िस्म जा वोट जेके आहिनि उहे पाकिस्तान में रहिया आहिनि। हिकिड़ो वोट उहो आहे जेको भुट्टो वोट आहे, हिकिड़ो आहे एंटी भुट्टो वोट, अच्छा, ऐं टियों जेको आहे उहो रहियो आहे जेको मज़हबी वोट। पाकिस्तान जी हिस्ट्री असांखे इहो ॿुधाए थी त इहे 3 तबिका जेके आहिनि इहे अक्सर इलेक्शन्स में जेको आहे हिक ॿिए जे आम्हूं साम्हूं हूंदा आहिनि। पहिरियों मज़हबी जमातुनि जो एतिरो रोल न हूंदो हुयो, पर जेकॾहिं तव्हां ॾिसो त शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टे खे जे ख़िलाफ़ु जेकॾहिं का तहरीक हलाइणी त पोइ 9 सितारनि जो हिकिड़ो इताद ठाहियो वियो ऐं उन जे तहत जेको आहे उहा तहरीक हलाई वई। अहिड़े तरीक़े सां जेको आहे वरी उन खां पोइ, छो जो उन वक़्त में ज़ाहिर आहे नून लीग जेको आहे उन गेम में शामिलु कान हुई, पर जॾहिं जनरल जिनाली जेको आहे उहो नवाज़ शरीफ़ खे खणी आयो, पंहिंजो फाइनेंस मिनिस्टर कयो, ऐं उन वक़्त जी हुकूमत जी ॻाल्हि करे रहियो आहियां, त उन खां पोइ जेको आहे जनरल जिलानी जी फरमाइश ते जनरल ज़ियाउल हक़ जेको आहे हिनखे अडॉप्ट कयो हुयो। उन खां पोइ नवाज़ शरीफ़ जो सियासत में रोल पैदा थियो, त उन जे बावजूदि बि तव्हां 88 जा जेके इलेक्शन्स ॾिसो त 9 सितारा ऐं नवाज़ शरीफ़ ऐं सभु तव्हांखे हिकिड़े प्लेटफॉर्म ते नज़र अची रहिया हुआ। त अहिड़े तरीक़े सां पाकिस्तान जी सियासत में जेको वोट आहे उहो 3 क़िस्म जी मुख़्तलिफ़, यानी कि हिकु त थी वियो भुट्टो वोट, एंटी भुट्टो वोट ऐं मज़हबी वोट। ॿियो तव्हांखे पाकिस्तान में को पॉपुलर वोट न मिलंदो, किथे को आज़ादु खटियो हुजे या किथे को जेकी मक़ामी कोम्पस का जमात हूंदी आहे हिकु का सीट कढी हुजे, उहा हिकिड़ी अलॻि ॻाल्हि आहे, पर आउं वॾे स्केल जी वॾे पैमाने जी ॻाल्हि कराए रहियो आहियां, यानी मुल्की सतह ते। त हाणे बि इहो ई एग्ज़ैक्ट जेको आहे सिनेरियो तव्हांखे ग्राउंड ते नज़र ईंदो। इन में जेको इज़ाफ़ो थियो आहे उहो हिकिड़ो वधीक इज़ाफ़ो, हिकिड़ी PTI नई जमात छो जो आई आहे, त हिकिड़ो इज़ाफ़ो उन जो तव्हां काउंट करे सघो था, त उहो हिकिड़ो फैक्टर उहो बि हाणे मौजूदु आहे। पर PTI जी जेकॾहिं तव्हां हिस्ट्री खणो त PTI खे त ज़ाहिर आहे इस्टेब्लिशमेंट जी भरपूर सपोर्ट रही आहे न।
उन खे उन इमरान ख़ान उहो माण्हू हो जंहिं जनरल मुशर्रफ जे रेफरेंडम में जेको आहे खुलेआम उन जी सपोर्ट कई। खुलेआम सपोर्ट करण खां पोइ मूंखे यादि आहे त जॾहिं परवेज़ मुशर्रफ हिन खे कुझु सीटुनि जी ऑफर बि कई हुई, पर हिन जो दिमाग़ त इहो ई हो त मूंखे मुल्क जो वज़ीर आज़म थियणो आहे न, त हिन जनरल मुशर्रफ खां बि इहा ई फरमाइश कई त मूंखे, मां त तोखे सपोर्ट इन करे कई रेफरेंडम में त तूं वज़ीर आज़म मूंखे कंदे, पर जनरल मुशर्रफ हिन खे सम्झी रहियो हो त हिन जी एतिरी हैसियत कान्हे, औकात कान्हे जो हिन खे जेको आहे वज़ीर आज़म जी सतह ते खणी वञिजे, त लिहाज़ा जेको आहे तव्हां ॾिठो हूंदो त उन ज़माने में पोइ वरी ज़फ़रुल्लाह जमाली वज़ीर आज़म थियो, अहिड़े तरीक़े सां अॻु में शौकत अज़ीज़ वज़ीर आज़म थियो, पोइ वरी ज़फ़रुल्लाह जमाली जो नंबर लॻो, पोइ वरी जेको आहे कुझु अर्से लाइ चौधरी शुजात जेको आहे वज़ीर आज़म थियो, यानी कि जनरल परवेज़ मुशर्रफ जे दौर में 3 वज़ीर आज़म जेके आहिनि मुल्क जा, पर उन खां पोइ हिन जी मुसलसिल आबकियारी थींदी रही न, जॾहिं हिन खे आबियारी थींदी रही, हिन खे पाणी ॾिनो वियो, हिन खे ॿिज ॾिना विया, हिन खे मेडिसन ॾिनी वियूं, ऐं हिन खे जेको आहे पब्लिक में जेको आहे आंदो वियो आहे, हिन जी पब्लिक परसेप्शन जे लाइ जेको आहे अरबें डॉलर्स ख़र्च थिया। यानी हिकिड़ो जेको करेक्टरलेस माण्हू हुयो, जंहिंजो सिर्फ़ु नेशनल आऊं ॻाल्हि कान थो कयां, मां इंटरनेशनल बि ॻाल्हि करे रहियो आहियां, त दुनिया जे ॿियनि मुल्कनि में बि जेको हिन जो करेक्टर हुयो, जेको मीडिया जी ज़ीनत आहे, इहो असां पंहिंजे तरफ़ां का अहिड़ी शइ कान चई रहिया आहियूं, हिन जी यानी कि जंहिंखे पंहिंजी वाइफ नथो तस्लीम करे उन ते इल्ज़ाम लॻायो न, अहिड़े तरह का जा ॿिया बि आहिनि। ऐं दुनिया जे मौज़ूद मुआशरे में तव्हां ॾिसो त जॾहिं कोई हिन क़िस्म जो इल्ज़ाम लॻे, चाहे उहो बिल क्लिंटन हुजे जेको हिकिड़ो सुपर पावर मुल्क जो प्रेसिडेंट हो, पर मोनिका जीअं हुन ते इल्ज़ाम लॻायो त हुनजी सदारत हली वई। अहिड़े तरीक़े सां फ्रांस उहो आहे, पर बदकिस्मती सां जेको आहे असां वटि जेके प्रूफ्ड इल्ज़ाम आहिनि, यानी कि ॿाहिरि जी ऐं कंहिं बि माण्हू जी ॻाल्हि करे रहियो आहे, हिन जी उहा पहिरीं वाइफ जंहिंजी धीउ खे तस्लीम कान करे रहियो आहे, वरी हिन जी जेको आहे सेकेंड वाइफ जंहिंसां हिन शादी कई रहियाम ख़ान सां, उन हिन जे बारे में जेके इंकशाफ़ कया आहिनि न, मक़सदु ऐं फैमिली जी ॻाल्हि थो कयां, अहिड़े तरीक़े सां जेको आहे इहो हिकिड़ो सिलसिलो, वरी कुझु ऑडियोज़ बहरहाल आयूं, मां उन ते इन करे नथो वञा थो, चलो ठीकु आहे, उन खे दरगुज़र असां पंहिंजी लेवल ते कयूं, उसूलनि न करणु घुरिजे, इख़लाक़ी जेकॾहिं इख़लाक़ी मुआशिरो हुजे त उहा दरगुज़र नथी थी सघे, उनजी इन्वेस्टिगेशन थियणु घुरिजे ऐं पाया तकमील ताईं पहुचणु घुरिजे, पर उन जे बावजूदि बि इन क़िस्म जे करेक्टरलेस माण्हू जे करेक्टर खे बहितर बणाइण जे लाइ अरबें डॉलर्स जेके आहिनि उहे मुल्क दुश्मन क़ुवतनि, जेके वॾा वॾा असांजा स्कॉलर्स चई रहिया आहिनि, वॾा वॾा जेके आहिनि असांजा दानिश्वर चई रहिया आहिनि, जेके वॾा वॾा असांजा मां सम्झां थो त हिकिड़ा वर्थ रखंदड़ समाजी शोबे में माण्हू हुआ, उन्हनि चया आहिनि त हिन जो परसेप्शन खे ठाहिण लाइ अरबें डॉलर्स ख़र्च कया। चलो ठीकु आहे, असां उहो बि चऊं था, पर 4 साल जेके आहे हुकूमत मिली, जेकॾहिं तव्हां उनजो तव्हां जाइज़ो वठो त पोइ तव्हांखे अंदाज़ो थिए त पाकिस्तान सां केतिरो वॾो ज़ुल्म कयो आहे। 2017 यानी 18 जी हुकूमत खां अॻु में जेकॾहिं तव्हां पाकिस्तान जी इकोनॉमी खे ॾिसो, ऐं 2018 खां अॻु में तव्हां ॾिसो त असां ऑलरेडी IMF खे ख़ुदाफ़िज़ चई चुका हुआसीं, IMF जे प्रोग्राम मां असां निकिरी चुका हुआसीं, असांजी मुल्क जी इकोनॉमी हिकिड़ी स्टेबिलिटी ते हुई, दुनिया में असांजी रिस्पेक्ट हुई, पर हिन असांखे छा ॾिनो दुनिया में, यानी कि उन पंहिंजे यहूदी डॉलर्स जे भेट में, त अमेरिका, बरतानिया, फ्रांस या जेके असांजा अरब कंट्री में, जीअं सऊदी अरब जो वाक़ियो मस्जिद नबवी वारी तव्हांजे साम्हूं आयो, हिन अवाम में हिकिड़ी नफ़रत पैदा कई। ॾिसो, सियासत में सियासत करणु घुरिजे, कंहिं बि सियासी जमात जे असां कॾहिं बि ख़िलाफ़ु न आहियूं, चाहे नंढी हुजे चाहे वॾी हुजे, उहो इज़त सां सियासत करे, अवाम जेकॾहिं सम्झे थो त उनजो रोल ठीकु आहे त उहो उनखे वोट ॾींदो, ज़ाहिर आहे अल्टीमेटली अवाम खे बैलेट जे ज़रिए फ़ैसिला करणा हूंदा आहिनि, पर हिननि अवाम में नफ़रत पैदा कई, हिननि यूथ में न छो। असांजी यूथ जी हिकिड़ी बदकिस्मती आहे जो हू हिस्ट्री पढ़ंदा ई कान्हनि, हू पंहिंजी तारीख़ ॾिसंदा ई न आहिनि, रुॻो हिन मोबाइल ते, इंस्टाग्राम ते, ट्विटर ते, टिकटॉक ते ॾिसंदा, छा पियो हले, बसि हिकिड़ो रेलो जीअं ईंदो आहे। लीडर्स जी बि आहे न, त लीडर्स उन्हनि में छा इनकलकेट कनि था, हू छा तरबियत कनि था, छो त हू त यूथ त लुकअप टू करे थी, उहा बि तव्हांजी ॻाल्हि सही आहे त हू एतिरो नथी ॾिसे। यूथ जेको हूंदो आहे त हमेशह ॾिसो, जॾहिं तव्हां बि नंढा हूंदा, असां बि नंढा हूंदासीं, त जेको फिल्म में जेकॾहिं को मशहूरु अहिड़ो को स्टार हुजे ऐं हू करे ओए, जीअं सुल्तान राई ऐं मुस्तफ़ा कुरैशी जूं फिल्मूं तव्हां ॾिसंदा हूंदा, त उन्हनि जो जेको आहे उहो त अहिड़े तरीक़े सां हिन जो तव्हां लैंग्वेज ॾिसो, ओए ज़रदारी, ओए नवाज़ शरीफ़, ओए मौलाना डीज़ल। हाणे जेकी यूथ हुई बेसिकली, उहा हिन जे इन करेक्टर मां, जेको हिकु मां चवंदो न, जेको करेक्टरलेस माण्हू जो, जेको थर्ड क्लास वाहियात क़िस्म जो माण्हू हुजे, जो जॾहिं पाण पॉलिटिकल लीडर हिनखे नथा चई सघूं, जो इन क़िस्म जी ज़बान इस्तेमालु करे,
फिल्मुनि में बि सुल्तान रही ऐं मुस्तफ़ा कुरैशी जो जॾहिं हिते चकर हलंदो त तव्हां ॾिसो त माण्हू जेके आहिनि उहो छो जो सुल्तान रही हीरो जी शक्ल में हुयो त उनखे वधीक लाइक कंदा, पर मुस्तफ़ा कुरैशी जो का विलन जी सूरत में हूंदो त उनखे घटि माण्हू लाइक कंदा न। त पर कॉन्सेप्ट जी ॻाल्हि करे थो रहियां त जेकी फिल्म में इन क़िस्म जी जीअं उहो गंडासरा जेकी हिननि जी उहा खणी हलंदा हुआ ऐं उन त जेकी नंढा छो असां बि ॿार हूंदा हुआसीं जॾहिं इहे फिल्मूं ॾिसंदा हुआसीं त वॾो मुतासिर थींदा हुआसीं त हीअ छा हीरो आहे फिल्म जो आहे। अहिड़े तरीक़े सां सियासत में वाहियातपन जो बदतमीज़ी जो कल्चर जेको आहे इमरान ख़ान मुतारिफ़ करायो ऐं असांजी उहा यूथ जीअं मूं चयो त उहा न हिस्ट्री पढ़ंदा कंहिंजे बारे में न उनखे अॼु बि नथा पढ़नि। मज़ेदार ॻाल्हि इहा आहे त उहा हिननि खे असांजी यूथ खे अञा ताईं उन जी अकुल ई कान्हे त हू मुल्क पाकिस्तान जी डायमेंशन खे पहिरियों सम्झनि। पाकिस्तान जीअं मूं पहिरियों पंहिंजे प्रोग्राम में चयो आहे त पाकिस्तान ख़िते जी सभ खां वधीक अहम जॻह यानी की जंहिं जोग्राफियाई में असां मौजूदु आहियूं, असां इम्पोर्टेंस आहियूं सॼी दुनिया जे लाइ। असां जेको आहे उहो को मामूली मुल्क न आहियूं। जीअं ॾिसो कई मुल्कनि जूं इकोनॉमी असां खां स्ट्रॉन्ग आहिनि, जेके मिसाल ॾियूं असां अरब कंट्रीज़ जी जेकॾहिं ॾेई सघूं था, पर पाकिस्तान वटि जेकी ताक़त आहे उहा उन मज़बूत इकोनॉमी रखण वारे मुल्क वटि कान्हे। पाकिस्तान वटि जेको जज़्बो आहे उहो उन मज़बूत इकोनॉमी रखण वारे मुल्क वटि न आहे। पाकिस्तान वटि एटम बम आहे, पाकिस्तान वटि मज़बूत फ़ौज आहे, पाकिस्तान वटि पंहिंजा दरिया आहिनि, पाकिस्तान वटि पंहिंजी ज़रात आहे, पाकिस्तान जी जेकी पॉपुलेशन आहे उहो रफ आई डी जे मुताबिक़ किथे ऑफिशियल त 22 करोड़ था चवनि, को 24 करोड़ थो चए, पर तक़रीबन मुंहिंजे रफ अंदाज़े जे मुताबिक़ असां 27-28 करोड़ खां मथे जी आबादी जो मुल्क आहियूं। यानी कि जेको दुनिया जो सुपर पावर मुल्क आहे अमरीका, तक़रीबन असां उनजे बराबरि जी आबादी रखंदड़ मुल्क आहियूं। असांजी जोग्राफियाई हुदूद में पहाड़ आहिनि, नदियूं आहिनि, झीलूं आहिनि। दुनिया जे कहिड़े मुल्कनि में जेकी जिन जी इकोनॉमी मज़बूत आहिनि उन्हनि वटि इहे अलासी नेमतूं किथे ॾिनियूं आहिनि जेके पाकिस्तान में मौजूदु आहिनि। त इन करे आउं हमेशह चवंदो आहियां त पाकिस्तान जो मुक़ाबिलो तव्हां उन्हनि सां नथा करे सघो। भले उन्हनि जी इकोनॉमी मज़बूत आहे, ठीकु आहे, पर पाकिस्तान जो मुक़ाबिलो तव्हां उन्हनि सां नथा करे सघो जेके अलाह साईं असांखे वसाए ॾिना आहिनि। असांजी बदकिस्मती इहा रही आहे जो शुरू खां वठी आउं ॻाल्हि थो कयां 1947 खां वठी असांजी इन न कंहिं मादनियात ते तवजो ॾिनी, न कंहिं ज़रात ते तवजो ॾिनी आहे, न असां वटि जेके बहितर टेक्नोलॉजी जे इस्तेमालु यानी कि सॼी दुनिया इस्तेमालु करे रही आहे। यानी असां खां जेके पसमानदा मुल्क आहे उहे बि उन बहितर टेक्नोलॉजी खे इस्तेमालु करे ऐं सुठी जेको आहे पंहिंजो मुक़ाम मईशत में हासिलु करे चुका आहिनि। बदकिस्मती सां जेको असांजो स्टेबल मुल्क हुयो असां उनखे बर्बादी जी तरफ़ ॾाढनि बेसिक मसलनि में जेको आहे असीं गिंजरियल पिया। दुनिया में इहे माण्हुनि खे मसला ई ख़बर न हूंदा आहिनि, अच्छा नलके में पाणी न ईंदो आहे, पाणी बि न ईंदो आहे, दुनिया में इहा ख़बर न हूंदी आहे, अच्छा ॿारनि जे लाइ को स्कूल ई कान हूंदो आहे, दुनिया में इहा ख़बर ई कान हूंदी आहे त अच्छा को बीमार थी वञे त हॉस्पिटल ई कान्हे। मक़सदु इहे सभु मसला असांजा दुनिया में इहो कॉन्सेप्ट ई न आहे त तव्हांखे शनाख्ती कार्ड ठाहिण लाइ जेका इहे प्रॉब्लम थींदा त हिते जेको आहे अटे जो जेको आहे ईअं हिकदमि रेट वधी सघे थो या खंड जो जेको आहे हिकदमि ईअं रेट वधी सघे। इहे सभु माफ़ियाऊं जेके आहिनि उहे पाकिस्तान में आहिनि। उहो छो आहिनि? उहो इन ई करे आहिनि जो असांजी हुकूमतुनि जी कमज़ोरी आहे। कहिड़ी बि हुकूमत हुजे इहा सभु उन्हनि हुकूमतुनि जी कमज़ोरी आहे। इहे सभु माफ़िया अल्टीमेटली हुकूमत जा जेके चङा मुड़ुस हूंदा आहिनि उन्हनि सां मिलियल हूंदा आहिनि। असीं बुनियादी मसइलनि में एतिरो जकड़ियल आहियूं जो तब्दीली जी तरफ़ असीं निहारण खां अॻु में 100 दफ़ा सोचणो पवे पियो त छा इहो शइ थी बि सघंदी या न बि थी सघंदी। बहरहाल जमाली साहब बिल्कुलु दुरुस्त ऐं राइटली शयुनि खे पॉइंट आउट कयो। वधीक इशूज़ ते अञा तव्हां सां ॻाल्हि ॿोल्हि थींदी सुभाणे, सो पंहिंजो तमामु घणो ख़्यालु रखंदा। मुलाक़ात थींदी सुभाणे। अल्लाह हाफ़िज़।